तमर बट्टा टिके धरो हमर हे खरियार आगे गले तुकला आर मुई से माने कहला के बनाबू ना मुई कहला के दुखला पदे पछरे दिन जे पिला मते देखिया ओरे ओरे सा पांसार मुई कहले कांसा बासी बासी तिहासी और मुई कहले चिहासी हाय तू ता कहि देबू खुला खुला तू ता छाड़ी देबू गुला गुला गदती नव छइला गधनो मोर कसियोला नव छइला गुला गुला तू तो खुदले क्या बोलो कहि देबू खुला खुला सब तू ता कहि देबू खुला खुला तू ता कहि देबू खुला खुला गगप नव छइला गदती मोर खिड़कियोला आगो कह तोर आद्य जन्म केउ परी हेलु जन्म केउ परी हेलु जन्म कह तोर आद्य जन्म केउ परी हेलु जन्म केउ परी हेलु जन्म तोर की नाम थिला भाला तोर की नाम थिला भाला गगप कसियोला जन्म कह कातीर लगी तुम्हें जन्म हितिल कातीरु जन्म हितिल आर तुम ना का ना थिला आर सखा आर गुटे कथा पतरामी तमर माँ बापा ना का ना थिला अच्छा तमर माँ बापा ना तो कहबो कहबो तमर स्वामी ना भी कहबो तमर पिला छुआ केतेटा अछन जदी बियाही छ पहले छुआ पुता ही छे हां जदी ही छे बाबू बाबू केतेटा ननी ननी केतेटा के काम करसो का ना छुआ दिछो छुआ अछ के ना दिया से तमर छुआ माने सुसु मंदिर जो छत ना की सुसु मंदिर नहीं से सखा शिशु मंदिर हे सु मंदिर होय जे छुआ पिला केतरा हेसी आगर काले लोग के 15टा 20टा होथिला छुआ पिला हम घरे गोहटिया घरे 22टा जे तमे केतेटा पाइछ छुआ पिला आमे दुई हमरो दुई आजकल सरकार भी बंद कर देला ना दुई का ज्यादा नहीं करबै छी हंती होय जे गुटे कथा सुन सबु कथा कहे में गुटे कथा में कहि नहीं पार नहीं नहीं सबु कहबार पड़बा कथा नहीं का कथा जदी कहि पारबा त हमर दूती निहले ढे देखो बाबा केनि छन धुती क्या कथा नहीं कहि पारो मके लास्ट शरम धरी खेसी क्या कथा तमे जदी तमर मनुष्य ना धरबो बोले मुई भी मोर मनुष्य ना धरि देमी ओए रे बेरी आमे तो गोटे बाबू लोग आमे गोटे तो मनुष्य अरे आमे का मनुष्य ना धरि तमर आड़े धरसो के तमर मनुष्य ना जे हमर कनिया तो धरसी देखो हमरी बोलांगेर आड़े नहीं चली तोर बार धरले केनता करस हमर आड़े जे जदी स्वामी ना के धर देला बोली रानी मुखर्जी बारी दिस तो बनते ना पारना सोन पते ना पा हां हिंदी बाल गंदी खींचे करके होय शैम्पू सुम्पा मारी करी ना सोन आरो टंग टंगा करे खुरा सोन हिंदी मुर्गे बाल गुटेक नहीं थे पूरा पालिश
দেখে দেনি হ্যাঁ জানলো আর 60টা অন্ডা চুপছন ই মুড়ে হ্যাঁ আর নুন মির্চা করছন আর অমলেট বনে করে ঝাড়ছন আর ছানি দেছন আমার আর এতে কটিয়াটা খেত হ্যাঁ আমার আর ফির মোর কোনে তো ডেলি ধরুছে কালি তো ধরলা কেমলি ধরলা যেটা কালি আমি কেন থেকে যেতে জানছো টুকলা লগর डोंगरी पाली डोंगरी पर नाची कर जनता 10 बजा के जिमे के बोला के आम घर के आशा दीदी दुई पठुर আশা দিদি মানে আসিছিলি আসিছিলে লিস্ট লুসা বনাবার লাগে एक नहीं रे बेड़ी ममता कार्ड चेक कर মাটি এবে বি রখিছু তা एबे तो स्टार्ट ही छे रे भेड़िया रे আচ্ছা जे तार ना का सब भरले হ্যাঁ दीदी को तम घर आजार ना क्या ना बोला के जैसे मैं कह देने का बोले पर जनता बार-बार के हमें के बोला के तुम कोने सब पर ना के धरी दुचे ना মা কা বলা मोर मुनु सुन गो दीदी 3 को 10 पखान चोपू আচ্ছা ধরি দেলা দেখো হ্যাঁ दीदी मने कंफ्यूज ही गले पुआ হয় গো না গুড়ে তোকে 3 কোয়ের 10 পখান চোখ না तो इटा के जोगो करो जे दीदी मोर स्वामी ना भेट पे पारबो बोला আচ্ছা अरे डायरेक्ट ले धरी देता হয় হয় बोले ई कोएर बेले केते किनो আগে পূর্বে বুড়া বুড়ি 20 টাকা কে কোয়ের বলতিলি এক কোয়ের কে 20 টাকা पूरी হ্যাঁ 3 कोएर के केते खेसी 60 3 कोएर और 10 70 पखान केते 64 ঘন্টি सब मसाला केते होचे 70 ঘন शत्रुघ्न होचे के नी আচ্ছা তোর না 70 ঘন ও গোড়ব করে কই দে লোক জানবে বয়লা গো इनडायरेक्ट पे लागो যেই কথা কইলে গো পিলা ই কথা কহব তোমার রাজ্য জন্ম তোমার মা বাপার না তোমার স্বামীর না তোমার পিলা ছুয়ার না কহব বলে মুই জানমি আমার দুতি আইছন বলমি আগই দুতিকা বইলে আয় মোহন কহু আছি মোর আদ্য জনম আগই দুতিকা বইলে আয় মোহন কহু আছি মোর আদ্য জনম কহ কহ আগই স্বর্ণ সীতা অটে মোহর নাম গজরু জনম কেন জন্ম কেন জন্ম বলছন फटाफट को হ্যাঁ আর এন্তি বড় আমি কেন জন্ম বলে জন্ম আর কেন হেসন গো আগ দুতিকা বইলে আয় মোহন কহু অছি মোর আদ্য জনম আগই স্বর্ণ সীতা অটে মোহর নাম গজরু জনম আগ দশরথ সুত অটে মোর গৃহস্থ होय আরে মোর আদ্য জনম কলা কানু তুমি মো জীবন পিতা গন্ধর্বী মো মাতা तोर मा गोंधरी ট্রেন গাড়ি এনতা পলাবা গন্ধর্বী নে বলবু গন্ধর্বী या देखो मोर मा गोंधरी मन जन जे छाई बोले বলে তোমার রে বাপা শোনো পিতা গন্ধর্বী মো মাতা আর ই মো নাম অতে দুতি কাচিরিপতি নীলসেন পতি স্বামীর না ধরল धरा बोलु कि मोर केनता हला बोले नि धरा बोल তঞ্জে আমি কইতিনি যে এক লুমি দব গো পারে বলতিনি কিনি দেখুছু বলে আমি কা করি पट्टी गोले मोर मुनु सन्नाने धरा আকো হে দেখিন মরিতি করিতিল প্রীতি একাশে বৃন্দাবন রে केंती আকো এই দুইটি সন্তান হইছি জনম কে প্রেম করছিলা তুমি তো গো বাবু আর নেই মুই নাই সে গো দেশর দুসরু সন্তানে বলবো গো খেলে বি মুই দেখি বলবা লগে মুই নাই সে মুই নাই সে আগো দেখিন মরিতি করিতিল প্রীতি একাশে বৃন্দাবন রে আগো এই দুইটি সন্তান হইছি জনম কা কা না ना ওয়া খরি দেখালাতি না আউ बाबू बाबू से আগো হে দুইটি সন্তান হইছি জনম হে উদ্ধব যে কল্য কারণ জন্মলা মতে হেলা দুইটা পিলা বাবু গো जे হ্যাঁ হ্যাঁ तमा घर के जहाबी बाबू बाबू दुईटा দুইটা বাবু মনে आम दुती घर के गो। नोनी नोनी चारटा ही गोला जे रे बेड़ी मोर मा चिंता कर कर सुखी गोला মা ই ঝি ধনেলে খরাপটা मैं मोर मा के बुझा से कोन তার বুয়া নেই বলুছ ননি গুড়ে জানতা করিবি কর্ম বলছন যে মুই নেই বলুছ কেতে খরচা পানি গো जे লাগি হেলে নেই হেবা मोर मा के मैं बुझा से कन्यादान महापुण्य नोनी आला जे क्या बोले मोर पिला मूर सात टकना गुटे नहीं बोल से क्या टक मूर सात टकना बोल से ওই গো জনতা কি মুড সেট দেই করে স্টেশন কে হেনতা এটা নীতি বারে যে বে দিদি মনে ই বেলে রিপোর্ট के देखले আর বাবু হেবা না বলিছ
जैसे से खुशी ने मोर मा के आर भुसकाई गला देखो ए कागज ती लिखी देला के आखी देखबानी ना पेटे छुआ আছে ए मासे से खुशी ने गला 22 तारीख में बर्थडे मनानो ना हे पेट भीतर छुआ আছে আর তুই জানবার নে তারা বার্থডে মারা দেখো এক কথা শুনো बाबू साहब आके नौनी साहब तू जानी गलु बाबू हमना बन बेले डॉक्टर कहला कथा असत से खुशी ना बर्थडे मनाने तो मनाने मोर पिला ना फिर मुई इलेक्शन करी कर रखी छी इलेक्शन कर सिलेक्शन कर छे बोल क्या ना देछु आम घर के बाबू एले मोर पिला ना पाकिस्तान दे हां होय गो ई पाकिस्तान और हमरो भारत तो नहीं पटन देशद्रोही है इरा केनता ती ना दउ छु जे बुआ बोले कना सिकी हां खड़िया शहर में बुलू फेस के नहीं गाड़ी में उतरने आती है कि मैं सदा उड़े के उछे बोले रे बुआ के ने बोलो हाटा पाकिस्तान और बुआ उछे बोलते मके मु छाती फुले करी ओ पाकिस्तान का बाप्पा बोले मो पर म केते गर्व लागुची धुती को तो पुराण पुराण যদি তোর মনে পড়তে নাহি গুপ্ত ভাগবত দেখিব যাই যদি তোমা মনে পড়তে নাহি গুপ্ত ভাগবত দেখিব যাই আগো 11 অধ্যায় 72 পৃষ্ঠা এ পদ খুঁজিলে পাইব সেঠারে দইতারি হেলে জয় দেবঙ্ক তিয়ারি দইতারি হেলে জয় দেবঙ্ক তিয়ারি দইতারি ए रामधुन बाजे गोपाल धुन बाजे रामधुन बाजे गोपाल धुन बाजे देख देखो नतन छेक छेको नतन गिनती भात दुटे दे थाली ती साखणे दे बोले होय गो ई थालीर भात तो पेट ने पुरुचारे गिनाती खेस ओ सखा गिना केड़े थिबा एड़े बेल थिबा टुरु टुरु पानी खक्सी हालो हाथ लड़ बड़ टुण को हसी देखो टुर रे छोट छुआ बडे भी कहि देबी ना मेरा श्याम शनिवार को 10 मिनट गिजरी तो बासी बगल में झाड़ता हूँ चिंगरी 5 फुट 4 इंच पैक 50 केजी बिरी घटिया संडो मोबाइल नंबर 8260956304 हेंता कहले नहीं है हाथे कहले जहबा हाथ कहबा रामधुन बाजे गोपाल धुन बाजे देख देख नतन छक छक नतन गिनाती भात उड़े थाली से साखण दे बोलबा हेले जय देवंक तियारी लास्ट तमरी हमर बोलांगीर और गुरुर बाजनाते बाजबा कार बाजना बोझ छु बलांगिरिया हमर बोलांगीर नंदुल और हमर जेन कपिलो आज्ञा बाजनाते बाजबा स्वर्ग धाम गोला ओ ए मोरी बोले जे कहला ताकर बाजना तो अछि हां ए गुबेटी का गुबेटी का गुबेटी का गुबेटी का गुबेटी का गुबेटी कथा सुनो होय गो लोग खाना पीना खेले दिके आराम करसन चॉकलेट बिस्कुट खासन बिस्कुट तो नहीं खान मन मानी के डांग डुंगी सब सुबाल धरसन चीनी चुना दिए खासन मीठा पीठा खे कर चुप पड़ गेल आती भात खे सार ले गु बेटी खासे होय बाजना बाजबा अच्छा ए हेले जोजो देबो तियारी लई तारी सत्य कथा ना सत्य हां जाओ सजनी से राधा कुंज को अहि बराधा माई को कही राधा माई को भूली गले की पार राधा छाईली भूली गले की पास राधा छाईली निज कृष्ण बंधु कुग सजनी कहिब राधा माई को दगा देई बोली रानी मुन थिली गुपत पीरती गली सेराई नामरे रागोरा बाजिला सेराई नामरे
জুহার করছি মোর মাইকে আন দেব যা হয় গো ই তার বুলবুলাকে মুই সহি নি পারে জিমি কে বলছি যে গুটা কথা গোটে কথা কথা নিজর চিনার জনার লোককে হয় যদি ভাল ঘর বর গোটে যদি ঠিক করতে বলে যুগ যুগ জনতা না নি রহসি হেন্তা তোমার না ফেরছি আচ্ছা কোন না থিবা কেতে লোক কেনতা না রখনি নগো কে মতে ঠটা হনি আর ইটা এতে লোক ঠোটান কিনি ঠোটান আমার যদি কথা মানবো বলে তুমি এলে করে ভাত দুটে আর কপড়া হাতে কেনবার भी नहीं चाहिए যা সজনী মোর মাইকে আন দেব যা বাবু গো হ্যাঁ হ্যাঁ আর গুটে কথা পচা আমি হেনতা হেলে वाह যা গো যা মোর মাইকে আনব যা नहीं पतना ना जासी बड़ी ही जोशी बाबू बाबू गो যে কিছু কিছু দবা বলে তো জিমি তুমি কাଣା ইচ্ছা করব সেটা দেমু যদি টঙ্কা পয়সা হীরা মতি মাণিকে সবু কিছু বলবো দেমি হীরা মতি না পয়সা দেব কাম আছে পয়সা পয়সা দেমি পয়সা দেব পিলা ছকে কাম বেশি পয়সা দেমি হ্যাঁ হ্যাঁ হে তাসা বালার হাতে পৌঁছে দেমি হ্যাঁ গো এন্তা এ মুই বসে থিমি কদম তলে তুই তোকে জোহার করি কইছে কত নাই গো হে তলে বসি থিমি না হাত গো এই তার জীবন জীবা কে হইছে সে এ কদম তলে বসুছে দেখতো বলে থিবু যে কেন বেলে কেন কথা বিন পানি ছতা বেচু গোটে কোকরা গোটে সাপ গোটে গম গোটে বাদলিয়া পাক করি আনুছি চাবি ডসে দেলে মরি যাবনি হন তাহলে গোষ্ঠী পিনো থিমি दिन के बात्या हवा के छोड़ा बात्या ऊपरे न थी वो बेले खांदा जखना जो भाई गले पोटा पोटी सब কেন সে থিমি সখা ए मजा मजा दू खोपिया न थी बार बाবার मोबाइल धरती সত্য বলো মুই বসে থিমি কদম তলে তুমি নাই গলে নাই চলে মুই বসে থিমি কদম তলে গতুতি সহিয়ানি দে বুলরে গেলে মোর রাধাকে মোর মাইকে মোর ধনকে মোর সুনাকে আনি দেবু কলে কলে মই যাউছে ন কলে কলে মই যাউছে ন কলে কলে গো চুনা পিলা বসিতিব কদম তলে ও চুনা পিলা ধন পিলা হয় গো এ বাপ বসিতিব কদম তলে তুমি নেই গলে নেই চলে আর আনবো হয়ে গো তুমি নেই গলে নেই চলে গো রাধতি আনবো লদি সায়ে কলে গাড়ি নে যদি ভেটতেলু বলে সে কোন লাগবো সে পিলাটাকে কেলেল না চেপাবো আর মোরটাকে সুন্দর করে মজানো লাগবো আর আনবো চাল জিমা মোর কে কাম যে মুই জিবি